तो मतलब जो ही होत। छूटत है। कंकन छूटत, हाँ। मछरिया मरत। हाँ, और का मरत? ओके बाद में फिर कई नेंग होत, हाथे लगत कहूँ। तो मैं कसो बात तुम्हारा भूल जब तो। गोरी नए नए जुड़ गए नाते, अपने सबरे लग गए हाथे। अब पूरे हाथे लग रहे हैं और का करवान चाहत? तुम्हें बड़ी जल्दी है। जल्दी तो मुझे ऐसे लग रहा है कब नो ये रिश्तेदार भगें और अपन। हाँ, जा लगे तुम्हें ये कई बस से सबे चले जाएं। गोरी नए नए जुड़ गए नाते, अपने सबरे लग गए हाथे। हमसे कर लो धना तुम विचार, ओ हमसे कर लो धना तुम चिनार। चलो अब भीतर चलें, अब हो गए नेग सब चार। चलो अब भीतर चलें। अच्छा भाई साहब, जितना जा घड़ी आत ना, मोन कैसी बुड़गी हो। आओ। गोरी अपने कंकन छूटे, पलका पुजे नारियल फूटे। पलका भी पुज गओ, नारियल भी फूट गओ। अब तो ल्यो गिलास में दूध और पी लो। तुम पी लो। बढ़िया फिटो। तो मोन खो हो जरूरत ज्यादा। ओहो। निपनिया है, निपनिया। हैं? और का? वो तो सही लग रहा। तुम्हें कम दिखा, फूट गई तुम्हारी। गोरी अपने कंकन छूटे, पलका पुजे नारियल फूटे। अच्छा, इनमें से ब्याह कौन कौन को हो गओ? का भैया, ब्याह हो गओ? हैं? जिन जिन के नहीं भए, हाथ उठा दो। तुम जौन को भी उठा दें अभी। ऐसा उठा जैसे बिल्कुल अबहीं हाल दो आ रहे हों। नहीं, नहीं तो फार्म भरवा दे तुम। हाँ। हाँ। गोरी घूंघट जो, ये गोरी घूंघट जो जल्दी उठा, ये गोरी घूंघट जो जल्दी उठाओ, चलो अब भीतर चलें। चलो अब भीतर चलें। वाह भाई साहब, जे अगर लौट के मायके जाए तो ऐसी ऐसी बातें पूछत। का रानी, कितेक बड़ो हतो घर, माने कितेक कमरा बने ते, कै बेर करत ते ब्याई। ऐसी बातें कोऊ नहीं पूछत, ये तो सब तुमन की बनावटी बातें हैं। काहे अपनी अपनी पूछत है। हाँ, बहुत पूछत है। हमारे भैया प्रहलाद जी ऑपरेटर साहब, आपकी तरफ से 100 रुपए है। पीपर बारो हो, सुना रहे। हमने मारी सुनो मछरिया। काहे तुलसी तुम्हारी मर गई के नहीं मछरिया? आए रंदे, आए रोजा, प्राइवेट में तो मर गई। हमने मारी, अच्छा, बात घुर रही यार, जाको मतलब प्रैक्टिकली है। हाँ। अगर आजकल तो ऑनलाइन होन लगी भैया ब्याव। हाँ, ऑनलाइन मछरियाँ मरन लगी। ऐसा कौन सा काम है जो नहीं हो रहा ऑनलाइन? आप करती हो? सब ऑनलाइन हो रहा है। हमने मारी सुनो मछरिया, इंतजार कर रही सिजरिया। बिल्कुल सजी धरी, बिल्कुल सिजरिया फूलन से। अब तो इंतजार है कि तुम कबे आ रहे हो। ओ सजी धरी फूलों से सिजरिया। ओ कवि नादान करेंगे प्यार, ओ कवि नादान करेंगे प्यार, चलो अब भीतर चलें गोरी, हो गए हैं नेग सब चार, चलो अब भीतर चलें। गोरी हो गए हैं नेग सब चार। पूजा तो निपट भी गई जे कामन से, केऊ बेर हमने करवाए। अब रानी को है बस नंबर। काहे को? भीतर जावे। हाँ, बिल्कुल। तुम्हें गाँव में नहीं जाने। हो गए हैं। मैं अकेलो तो का करो? अकेले ही मरो जाके, जाओ तो। पार्टी में मूड़ देत रहे हो। ए गोरी हो गए हैं नेग सब चार। रानी, अब मॉडल जमानो है जी, ये इनके टाइम पे तो जब ही देखते दुलहिया जब घरे आ जाती। अच्छा। अब तो हाय हेलो, क्या जमाना है। ए गोरी हो गए हैं नेग सब चार, चलो अब भीतर चलें। गोरी हो गए हैं नेग सब चार, चलो सब भीतर। हो गए हैं नेग सब चार, चलो अब भीतर चलो। हो गए हैं नेग सब चार, चलो अब भीतर चलो। अच्छा, ब्याव एक ऐसो लगना रोग है कि कै तो जी खों लगत है सो अच्छो ही लगत और नहीं लगत नहीं है। हाँ? ब्याव को लड्डू इतनो खतरनाक, हम जा कै रहे के जीने खा लओ सो वो पछता रहो, और का? वो जीने नहीं खाओ सो वो ललचा रहो। लेकिन मैं तो ललचा रहो, पाँव होगा देखियो, सब कछु होगा। अब तो एक काम करो। हाँ। के गोरी हो गए हैं नेग और चार, के गोरी हो गए हैं नेग और चार, ओ चलो अब भीतर चलें। गोरी हो गए हैं नेग और चार, चलो भीतर को चलो। कह रानी तुम्हारी मर गई, मर पाई के नहीं अबे मछरिया? अबे नहीं मरी, हैं? ब्याह हुजे जब तो मरे। अरे मर गई हुई है। तुम्हारी हाड़ मर गई। ओ गोरी हो गए हैं। ए गोरी हो गए हैं, गोरी हो गए हैं नेग और चार, चलो भीतर को चले।